रिकॉर्डिंग बाय ओम श्री रिकॉर्डिंग स्टूडियो इमामगंज। उठ मन मुँह में हमरा दरदिया लगी गेलौ हमरो हरदिया कलहू मड़बो हो गेलौ छबाई आज आइतौ हमरो बरतिया ए जा सुना ना। उठो मन मुँह में हमरा दरदिया लगी गेलौ हमरो हरदिया कलहू मड़बो हो गेलौ छबाई आज आइतौ हमरो बरतिया लेके जइतौ हो खत बिहान। मंगुरा नवाता ए जान सुना ना हियो मजबूर हम घर परिवार से आइबौ जल्दी बात माने हम ता ससुरार से हियो मजबूर हम घर परिवार से आइबौ जल्दी बात माने हम ता ससुरार से अपन दुनिया बसाई गे जन हमर प्यार के बुलाई गे जन तोरे में बस हो मंगुरा नवाता मिक्स बाय नगीना सवरिया कर विश्वास दीपक हम हियो तोहार रे नागिना सवरिया रहतौ हरदम तोर से प्यार रे कर विश्वास दीपक हम हियो तोहार रे नागिना सवरिया रहतौ हरदम तोरे से प्यार रे कैसे हमारा बुलाई गे दोसरा से शादी रचाई गे करन होबा नहीं तो परेशान।